बात करांगे कि ये जाडा अर गर्मी क्यों पड़ै सै। म्हारे यहाँ इस्लाम में सिहाह सित्ता की जो है ना, छह किताबां बड़ी मशहूर हैं, और उनमें जो सबसे टॉप की किताब है ना, बुखारी, बुखारी शरीफ, जो सही बुखारी शरीफ है, उसकी हदीस नंबर 537, उसके मुताबिक हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान के मुताबिक ये जाडा अर गर्मी क्यों पड़ै है, वह यूं है कि आपका फरमान सै कि दोजख जो है ना, दोजख, उसनै एक बारी अल्लाह तै फरियाद करी कि बारी ताला, मेरा एक जो है ना पासा, दूसरा पासा खा गया। यानी आग की वजह से उठा, आग है, पाथरां की आग भड़काई है और भूस की आग है, माणस अर पाथर उस आग जो जळ रही है उठै, القارعة, यानी कि ऐसी भड़कने वाली आग। وما أدراك ما القارعة, थम के जाणो किसी है वो आग। तो वो जो आग भड़क रही सै, वो आग एक साइड जो थी ना घणी, और वो दूसरी साइड का पासा नै खा गई। तो उसनै अल्लाह ताला से फरियाद करी कि या बारी ताला, मेरा एक पासा दूसरा पासा नै खा गया, तो मैं तो मरी जाण लग रही हूँ। तो अल्लाह ताला नै उसतै हुक्म दिया कि तैं दो सांस ले। तो उसनै ठंडा सांस, तो जो ताता सांस लिया वो दुनिया कानी आया, तो उसतै इस दुनिया में उस सांस की गर्मी सै, और जो उसनै जो ठंडा सांस लिया ना, उस ठंडा सांस की वजह से इस दुनिया के में सर्दी है। यो है असल वजूहात जो कि प्रॉफेट मोहम्मद, मैं थमनै सुनाऊं हूँ, इसके गेल एक छोटी सी स्टोरी, एक कहानी। एक चिड़ी अर चिड़िया बैठे थे तार के ऊपर। जिस टाइम तार के ऊपर चिड़ी अर चिड़िया बैठे थे, तो एक आदमी आण लाग रहा था। तो चिड़ी चिड़ा नै कहण लगी कि आपां उड़ चालां। चिड़ी चिड़ा नै कहण लगी कि आपां उड़ चालां, यो आदमी आपां नै मार गिरावेगा। चिड़ा कहण लगा, भलिए लोके, ओ बावली बूझ, तैं क्यूं उड़ै है? वो आदमी जो आण लाग रहा, देख, उसका सिर के ऊपर इसी सोहणी पगड़ी धरी है और वो कितना बड़ा और शरीफ आदमी है। पगड़ी आला आदमी आण लाग रहा है, वो आपां नै कुछ नहीं कहवै, आपां आराम से उरै बैठे रवां। तो थोड़ी देर बाद वह शिकारी जिस टाइम वो तार जिसके ऊपर वो बैठी चिड़ी, उसके नेड़ै आया और उसनै वो जो है चिड़ा जनाब वाला जो है ना, लग गया धड़ धड़ी सिर, चिड़ा गिरा नीचे और चिड़ा गया भाइयो मर। तो चिड़िया जनाब वाला जो है उस टाइम के बादशाह के धोरै वो चली गई। यो एक कहानी है, स्टोरी है, हकायत है। तो वो उस कहानी के में बताया जावै है कि वो चिड़ी बिकगी बादशाह के धोरै और उस सलामत इस बंदा नै मेरा चिड़ा मार दिया, मेरा खसम मार दिया, मेरा धणी मार गेरया। तो बादशाह सलामत कहण लगा, हाँ भाई, तन्नै शिकार करया? उसनै कहा, हाँ जी, मन्नै शिकार करया। उसनै कहा, जी, शिकार तो शिकारी शिकार करै, ट्रैप लावै, तो वो हलाल है। तो इब इसनै तो शिकार करया था, तो आप बताओ, इसनै के सजा देवां? तो चिड़ी नै बिनती करी बादशाह सलामत से, उसनै कहा, जी, इसनै कोई सजा ना द्यो, बस इसनै इतना सा हुक्म सादर फरमा द्यो कि यो जिद भी आवै तो शिकारी का भेष में आवै, ताकि हम परिंद्यां नै, पंखुआं नै पहले बेरा पाट जाए कि यो शिकारी सै अर हम उड़ जां। लिहाजा यो शरीफ आदमी का भेष का में आया और हम धोखा खा गए। तो इस कहानी से आपने के सीख्या भाइयो, कमेंट्स में लाजमी बताइयो, क्योंकि इस कहानी के में बहुत बड़ा सबक था। और इब एक और थमने सुनाऊं प्रैक्टिकल बात, और वो जनाब आपने घणी ध्यान से सुननी है, आखिर तक सुननी है, और ये थारी जिंदगी में बड़ा काम आवेगी। एक आदमी की बेटी रूस के घरे आएगी और अपना बाप से कहण लगी कि बापू, मैं कोनी जाऊं ससुराल में। बापू ने सबल होया, बड़ा समझाया उसने कि बेटा, कोई बात नहीं, घर में ऊंच नीच तो होंदी आवे है, यो कल्चर, सकाफत, रहन सहन, ये रस्म रिवाज का हिस्सा है, कुछ ना कुछ तो इस तरह होंदा ही आवे है। तैं न्यू कर के अपना ससुराल बिक जा। कहण लगी, ना बापू, मैं नहीं जांदी, मन्ने ससुराल नहीं जाना, बिल्कुल भी नहीं जाना मन्ने ससुराल। फिर उसका बाप ने उसते समझाया, बड़ी शफकत के गेल समझाया कि बेटी, एक जमाना ऐसा था कि थम जो है बोझ समझी जाओ थी, थारते जिंदा दफन कर दिया जावे था, थारते जिल्लत की जो है निशानी समझा जावे था। तो बेटी, थम जो है शुक्र अदा करो अपने परवरदिगार का, पाक परवरदिगार का, कि जिसने थारते इज्जत दी, और उस नबी का पर दरूदो सलाम पढ़ो, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद व बारिक वसल्लिम वसल्लिम तस्लीमा। उस नबी पर दरूद भेजो जिसके जरिए थारते यो मकाम मिला, और उस इस्लाम की पैरवी करो जिसने थार से यो बेटी मकाम दिया कि ईब थम जो है इज्जत भी हो, ईब थम गैरत भी हो, ईब थम जो है अपना जन्नत की निशानी भी हो, और ईब थम जन्नत की सरदार भी बना दिया औरत से, और ईब थम जनाब वाला जो है ना जी, शुक्र करो। उसने कहा, बापू क्यों? उसने कहा, म्हारी ओड़ देखो, हम मर्दां के ऊपर इस्लाम ने क्या कि जमात गेल नमाज पढ़नी, थार तै जमात गेल भी नमाज का हुक्म कोनी। म्हार से क्या भी थमने जहाद करना, थार तै जहाद का हुक्म भी कोनी। म्हार से क्या कि थमने रोजी रोटी कमा के ल्याणा, थार से रोजी रोटी कमाण का भी हुक्म कोनी। हैं जी, देखो, इब थार तै अजर ए अजर। जे थम बाळक नै दूध पिलाओ बेटा, तो उसका भी थार तै अजर। अर जे थम रोजां में सरगी बणाओ, तो उसका भी बेटा थमनै अजर। अर जे थम अपणे शौहर की खिदमत करो, तो उसका भी बेटा थमनै अजर। अर जे अपणे माँ बाप की थम खिदमत करो, तो उसका भी थमनै अजर। अर जे रात नै बाळकां नै जो है ना, ये ठंडा में पड़े हुए बाळक मूतते हैं, उन्हें सुक्का में करो, तो उसका भी थमनै अजर। तो इतना सारा थार से मकाम दिया, अजर ए अजर। इब देखो कि थम जे बेटी, मेरी बेटी हो तो मेरा मान सो, जे थम बाण सो तो थम इज्जत सो, जे थम बीवी सो तो थम मोहब्बत सो, और जे थम माँ सो तो जन्नत की सरदार सो। कितने रुतबे, कितने मकाम थार से दिए। तो इस वास्ते बेटी जो है, इन रुतब्यां नै मद्देनजर राखदे हुए अपणा घरे जा और जाके अपणा घर बसा। तो वह बाप की बात बेटी नै समझ आई और वह भाई राजी खुशी जो है अपणा घरे गई और ईब वह बेटी और उसका शौहर राजी खुशी घर रहवे हैं। तो भाइयो, थम भी इस हकायत से, इस स्टोरी से सबक सीखो और अपणे बाळकां नै समझाओ। थारा अपणा राव फरमान ठाकर। हाँ, हरियाणवी टीवी नै इब थम लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कोई ना कोई स्टोरी लेके थारा गेल मैं लाइव आंदा ही रहूंगा इब। ठीक से भाइयो, रब राखा।